साधु शब्दां परखियो, भीखो पड़िया गिरनार। सूरां ने जद परखियो, रण बाजे तलवार, तलवार। साधु शब्दां परखियो, साधु शब्दां परखियो, भीखो पड़िया गिरनार। महात्मा केवे, साधु री परीक्षा वे शब्दां ऊं, फॉर्च्यूनर गाड़ी ऊं नी वे। आ कोनी काळा काच करियोड़ा है ने, बता तीन चार माथे यूं धोळा फट मांड्योड़ा ने, ऊभा दो चार मांड्योड़ा ने, माथा में लांबो। साधु री परीक्षा, आज अपणे बीच में संत महापुरुष विराजमान, बहुत निर्मल शीतलता, अने केवे साधु। क्योंकि साधु भूखा भाव का, धन का भूखा नाई। अर जे साधु वे धन का भूखा समझो वो साधु, साधु ने चाहिए भाव। आज 1 बजी है, लगभग 1:30 बज गई है, तो ही महाराज अपणे बीच में। अब भगवान की कृपा, शीतलता, इनकी शीतलता अठे ही झलके, अठे ही झलके शीतलता। साधु शब्दां परखियो, भीखो पड़िया गिरनार। यान की यान परीक्षा वे औरत की। 30-35 तोळा होनो पैर लियो वे, औरत की परीक्षा कोनी वे। होनो भले 40 तोळा पैराई दो, लेकिन घर में चा बणावणी कोनी आवे, मेहमान आवे ने भगोलो ऊंधो पटके गैस माथे। अब घर में भले पैरने कुछ भी मत हो, कोई गहणा की जरूरत नहीं, लेकिन घरे आयोड़ो मेहमान भूखो नी जावे, घरे आयोड़ो साधु भूखो नी जावे, बहन बेटी ओनो कांचली बिना नी जावे, वो है औरत की परीक्षा। साधु शब्दां परखणो, भीखो पड़िया गिरनार। अब धणी ने ताव चढ़ियोड़ो भाई तो हूतो घर में बदावणा तोड़े, 3 दिन व्या गुल बोतला चढ़े, बाई के है वो, है वो, म्हारो भाई सूरत हूं आयोड़ो, मैं जाऊं जो थोड़ा फूंदा बांधियो कांई। ओ भाई के मैं तो हूतो 3 दिन व्या ताव में हिकूं हूं। है थारो भाई थने पहली दिखे, थारा भाई रे चक्कर में हूं गी परो, थारो मंगलसूत्र वाळो फूंदो ही खूंटी में जातो दिखे। तो साधु शब्दां परखणो, भीखो पड़िया गिरनार, औरत री परीक्षा वे मुसीबत में। घर में मां र बेटो दो ही रहता, मां र बेटो घर में दो हा, मां बूढ़ी कह्यो, बेटा, मने थारो ब्याव करणो है। वो मां कह्यो, बेटा, मने थारो ब्याव कराणो। बोले, नहीं मां, मने ब्याव नी करणो है, मैं मारे एकलो ठीक हूं, मां थारी सेवा करूं। यार, मारे संसार में मां की सेवा तो सब कुछ सेवा है। बा मां कह्यो, बेटा, यदि थारो ब्याव नी वेई, जण आधार कार्ड थारो बण्योड़ो, जॉब कार्ड थारो बण्योड़ो, पहचान पत्र थारो बण्योड़ो, बेटा, भामाशाह कार्ड कीकर बणाई? ओ भाई मन में विचार करियो, भामाशाह कार्ड में फेरूं कांई गिरे? बोले, बेटा, लिछमी चाहिए, लिछमी। भामाशाह कार्ड री मुखिया कुण वे? घर की लुगाई वे। बेटा, भामाशाह कार्ड जरूरी है। कह्यो, थारे जचगी जण देख ले। डोकरी के जाण पहचाण घणी, डोकरी आने रामदेव जी ने करियो टेलीफोन, रामदेव जी, मारे वेगो 35 परो, कठे कोई नागौर में वे तो, कोई टाबरियो वे तो नी करो। अब रामदेव जी री जाण पहचाण घणी, नागौर में भी कर भाई रो ब्याव कराई दियो। धन्यवाद। कोई सूरदास जी महाराज आंधा, अब आंधा महाराज लान बियाण दिया, कह्यो महाराज जागण देणी, लान बियाण दिया। कह्यो पब्लिक इती के? कह्यो बाबजी तीन खेत में मिनख नी मावे। अब मिनख इता पांच जणा, हुणदाला पांच जणा। वो घरधणी बड़ो होशियार हो। वो घरधणी ऊभा ऊभा कह्यो, लारला हेठा बैठ जाओ, हेठा बैठ जाओ, भीड़ मत करो, महाराज रे भाई रो आऊं दो। महाराज कह्यो किता? कह्यो बाबूजी दो खेतां में मिनख नी मावे, पग दिए जगह कठे, हेठा बैठ जाओ, लार भीड़ मत करो, बैठ जाओ, बैठ जाओ। महाराज देखियो भीड़ तो खासा है। महाराज बजे बाजा ने लेपरा ने 10 बजे ने क्या आई चाय। कह्यो कांई बाजे? बोले चाय आई। महाराज कह्यो मारे। कह्यो संतां, चाय तो मिनख पिए, थारे दूध आवे। संत कह्यो दूध आवतो वेला। जिते बजगी 12, 12 बजे और चाय आई, कप बोलिया, कह्यो कांई आयो? बोले चाय आई। संत कह्यो मारे। कह्यो संतां थे भजन गाओ, मिनख चा पिए, थारे दूध आवे। जिते बजगी 3, 3 बजे और को बोली, अबे कांई आयो? बोले संतां चाय आई। बोले मारे। बोले संतां थे भजन गाओ, थारे दूध आवे। 5 बजाई दी, आरती वीर के चाय आई। संत कह्यो मारे। बोले बाबूजी थे आरती गाओ, थारे दूध आवे। संत कह्यो दूध आवे कठूं, मैं कोई गोनो हां क बकरियां, दूध कठूं आवे? पूरी रात उड उड चा रा कोप आवे, दूध आवे कठूं है? हां, थारे दूध आवे। बगोला में गरम वे। बेटा देखे दादी पोता रा हामो देखे जी। भाई साहब दूध आवे हो। हां। थारे आवे। अबे साहब उण भाई रो रामदेव जी ने कह कुवाय ने करायो ब्याव, और ब्याव करायो साहब, पढ़ी लिखी बाई I गई। बाई I पढ़ी लिखी, देखो फीको पड़िया घरेणो, औरत री परीक्षा वे घर में मुसीबत पड़े जद, बाकी बायां बैठी भजन गावे, पति में मुसीबत पड़े और खांधे रे जोड़े खांधो देर खड़ी हुई जावे, पति देव आपने घबराने की जरूरत नहीं है, हुख में ही मैं थारे हाथे, दुख में ही थारे हाथे। अब आपां मुसीबत पड़े जेड़े बाई ताव चाढ़ बैठ जा, नहीं सा, मने धूजणियो ताव चढ़े। अरे मारा मोर बंगाई तू आज थ्रेसर पे एकला रे। हाँ। अबे भाई रे बींदणी आयगी पढ़ी लिखी, एमकॉम, बीकॉम, बा तो एलएलबी करियोड़ी। 10 बजे उठे, 11 बजे खाणो खावे, 3 बजे पाछी हो जावे, 6 बजे उठ जीम और पाछी हो जावे। 2-3 महीना ताईं बा तो रोटी खाणो और सोणो, रोटी खाणो और सोणो। और डोकरी घर को काम करे, वो बेटो कह्यो, माँ, यान तू घर को काम करी जण पछे मारो 10 लाख रो ब्याज क्यों भरायो? मारे तो बैंड बाजा वाळो हाल रुपया मांगे है। आ तो एक टुकड़ो ही पोयो कोनी 3 महीना में। डोकरी कियो, बेटा, आ तो बींदणी पढ़ी लिखी है, कॉलेज कोचिंग गियोड़ी है, बेटा, धीरे धीरे काम सीख जाए। वो बेटो के, अब कांई सीख जाए, महीना 4 व्हिया है। इने आटो मोदणो आवे नी, लसण छोलणो आवे नी, बर्तन साफ करणा आवे नी। आ या सीखबा वाळी कोनी, तो इने मने सिखाणी पड़ी। इने मैं सिखाऊं। डोकरी कियो, तू सिखाई ईरो मतलब तू पक्को। मारा कूटा करी, बोले नहीं, लिछमी माथे हाथ नहीं उठाऊं, ठोको पिंजो नहीं करूं, तो इने शब्दों सिखाऊं। आपां दोनों माँ बेटो स्कीम करां। बोले, कांई करां? बोले, आपां सुबह बेगा उठो, तू बेगी उठ, हाथ में ले बुआरी, चौक मूं झाड़ू काढ़, मैं आऊंला थारे कनूं झाड़ू करसूंला। मैं थारे कनूं झाड़ू करसूंला, माँ, झाड़ू मने दे। मैं झाड़ू काढूं जेड़े थूं आ जाए, बेटा झाड़ू मने दे। मैं कहूंला, माँ मने दे, थूं कही बेटा मने दे। आधो घंटो तो आपां झाड़ू ने आपस में तोड़ तणकला बिखेर दे, कह थारी बींदणी ने रिया मळती ने बारे आणो पड़ी। यार अपने आप कह दे, दोनों मत रो झाड़ू मने दो और थारी बींदणी झाड़ू काढणो तो हीख जाए। कि ओ स्कीम बेटा ठीक है। अब सुबह बेटो 4 बजे उठ्यो, ले वूंगरो, खड़ खड़ चौक में झाड़ू काढणो हरू व्यो। डोकरी के, बेटा, ज्यूं बा डोकरी झाड़ू लेर शुरू वी न के बेटो कियो, माँ, बेटा माँ, यां कर आधो घंटो तो बे झाड़ू खातर लड़्या। यार के बींदणी आई बारे साड़ी रा पल्लू माथो बांध्योड़ी, बिजली आवे ज्यूं राती लाल आंख्या वियोड़ी। बींदणी बारे आने केवे, लड़ो क्यों? झाड़ू मने दे, मने दे, मने दे। 15-15 दिन री बारी घाल दो कनी। 15 दिन माँ, 15 दिन बेटो, मारी नींद क्यों खराब करो? बा डोकरी के, बेटा रे लकड़ ले लिया, आपणो राशन कार्ड एड़ो लिख्योड़ो। फीको पड़िया घरेणो, सूरा ने जो परखणो रण बाजे तलवार। सूरवीर वे घरे हुतो तो लातां पटके बीने सूरो नी केवे। घरे हुतो तो कहे ना, मने छोड़ दो, रीस कर दिया, मैं 40-50 मार दूं, भांग दूं, तोड़ दूं, मसल दूं, वो खाली रोटियां खा सके बाकी। हाँ, चार पांच टाइम तानसेन खा सके, दो तीन मीराजां रो पापो काट सके, दो तीन कलकत्ती रजनीगंधा गणेश रो पापो काट सके, दो तीन बंडलिया पी सके फोकट आळा। हाँ, बाकी सूरो वे जका री आंख्या, सूरा री आंख्या केड़ी वे? लाल वे। अबे बेटी 8:30 बजे में लाल वे। कांई गंगानगर सड़े ठे, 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 ठे। कांई बेटी सीसी काम करे। क्यों सरपंच आळो बेटो लुकेड़ो चारा रे में घाल्योड़ा पावलिया। अबे बेटो काढ काढ सूपे हळोळे। पहले तो कर लियो स्टॉक। हाँ? अरे साहब, सरपंच साहब, थाने ठा कोनी, मारे कने 35 वोट है। आ ठा कोनी, लुगाई दूजा ने देई। बेटो 35 वोट रो कट्टो भर लायो। लाए चारा में घाल दिया, अब एक काढे बेटो कुकरियो काढे जो। आंख्या राती वेणी है, बोल, माल बेटो तावड़ा में तप्योड़ो। डबल करंट का। लेवी बेटो बजाए, बिना पाणी है। रा, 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 रा। महात्मा कह्यो है, ये गंदा पाणी है। अर गंदा पाणी ने जका पिया जका रो सर्वनाश गयो। जका रे घर में आ चीज यूज हुई ना, बांका संस्कार खत्म होगा, बांकी संस्कृति खत्म होगी, बांकी लक्ष्मी खत्म होगी। ई चीज रे वास्ते महात्मा बतायो, दारू पिए दंगा करे, पड़ियो पड़ियो चिल्लावे। दारू पिए दंगा करे, पड़ियो पड़ियो करे बांग। अरे कुत्ता मूते कान में, बांके ऊंची कर कर, ऊंची कर कर टांग। पड़ियो पड़ियो चिल्लावे, अर मुंडा में वो चरको चरको मूत जावे, जड़ के मने फेळ कोण पावे, फेळ कोनी, ऊपर डोक साहब ईश्वर करे। फेर थारो बाप लायो ठेका रो धणी। हाँ, दोरो घणो आवे। हाँ। दारू पिए दंगा करे, रवे अंधाधुंध, अर घर का देखे मर गयो न आप करे। पूरी हड़क माथे एकलो ही बे, भागोड़ी 33 को टेलर बे जो, कणी यूं न कणी यूं। हगळा गळी रा गंडकड़ा लारला पाड़े बे, धके इयां बे। महात्मा समझावे भाई, ये नशा नाश का द्वार है। नशो कोई चीज को है, वो नाश को द्वार है। साधु शब्दां परखणो, बिको पड़िया घर नार, सूरां ने परखणो, रण बाजे तलवार। सूरवीर अपणे मारवाड़ की धरती में विया तेजाजी। सूरवीर मारवाड़ की धरती में विया पाबूजी। मारवाड़ की धरती में जाखड़ जाति में विरड़ी बीघा में सूरवीर विया बीगोजी। और मारवाड़ में सूरवीर विया भोमिया जी महाराज। और नागौर की धरती करीब करीब संतों की धरती है। और सबूं ज्यादा संत, सबूं ज्यादा सूरवीर ही नागौर की धरती में विया। रेण में दरियाव जी महाराज, बूटाटी में चतुरदास जी महाराज, आकेली में गंगादास जी, पोकरदास जी, सुखरामदास जी महाराज, जुंजाळा में गोसाई जी महाराज, जोरडा में हरिरामदास जी महाराज, खरनाळ में तेजाजी महाराज, अमरपुरा में लिखमाराम जी महाराज, टांकला में किशनदास जी महाराज, खेड़ापा में रामदास जी महाराज, माडपुरा में रामसुखदास जी महाराज, मांझवास में फूलाबाई जी महाराज, खरनाळ में तेजाजी महाराज, हरनावा में राणाबाई जी महाराज, काळुआ में कलमाबाई जी महाराज, और नेरता में मीराबाई जी महाराज, खाकड़की बड़गांव में देनदास जी महाराज, कलरू मोकाला में परसाराम जी महाराज, लांबा जाटान में सेवादास जी महाराज, बायड़ में जालमदास जी महाराज, टालरपुर में सुखसाण जी महाराज, और गोठण में रामदास जी, श्यामदास जी महाराज, नोखा में गुलाबदास जी महाराज, हरसोड़ा में लूंबाराम जी महाराज। आ आपणी नागौर की धरती है। सबूं ज्यादा संत राजस्थान में नहीं, हिंदुस्तान रा सबूं ज्यादा संत सती जती सूर विया तो नागौर में विया। हिंदुस्तान में इतिहास उठाइन देख लो, नागौर रो पहलो नाम आए संतां में। इतिहास उठाइन देखो, पहलो नाम आए सूरवीरां में। आ धरती सूरवीरां री। तेजाजी नागौर में विया, खरनाळ में। ज्यारो जन्म वियो विक्रमी संवत 1130, 29 जनवरी सन 1074, माघ महीना री चांदनी चौदस, वार शुक्रवार। पिता तारदेव जी, दादा बोईतराव जी, माता रामकंवरी, बहन राजल बूंगरी, चार भाई गुणजी, नगजी, मेहजी, रूपजी और भोजाई को नाम रत्नावती। तेजाजी रो ससुराल तो अजमेर जिलो, रूपनगढ़ आगे पनेर गांव। पनेर में रायमल जी झांझर जाति रा जाट ज्याने मुता किया करता, बांरी बेटी पेमल सूं तेजाजी महाराज को ब्याव करेड़ो। तेजाजी महाराज री सासू को नाम तो बोदलदे, ज्यारी जात थी काळा। धोलण जी सोढी की बेटी थी, काळा जाति री जात। तेजाजी महाराज री बहन थी राजल, ज्यारो ससुराल थो अजमेर जिलो, ब्यावर तहसील, तबीजी गांव, सियाग जाति, जोगाजी सियाग रा बेटा जोराजी सियाग रे घरे राजल बाई को ब्याव करेड़ो। तेजाजी महाराज ज्यारे भातो लेर गई उण भाभी को नाम तो रत्नाई देवी, जिने रत्नावती किया करता। एक बहन थी बूंगरी जी, कंवारी ही। तेजाजी महाराज 30 साल ई धरती माथे रिया, विक्रमी संवत 1160, 28 अगस्त सन 1103, भादवा री चांदनी दसम, वार गुरुवार, अजमेर जिलो, रूपनगढ़ तहसील, सुरसुरा गांव, आसू जी देवासी री मौजूदगी में दोपहर री 2 बजिया कालिया नाग ने बम्बी हूं बारे बुलार तेजाजी महाराज आपरा वचन माथे प्राण दे दिया। 30 साल तेजाजी धरती माथे रिया और आपरो जगत में नाव अमर कर लियो। 30 साल का तेजाजी, अब देख लो, 30 साल का केड़ा, किता मोटा सूरवीर हा। 350 मेणा ने खत्म करिया मंडावरिया की घाटी में, बे हा तेजाजी। बारह हाथ चौराहे माथे 950 साल, 917 साल हो गया उण बात ने। 917 साल बाद में भी आज बांरी चौराहे माथे कांई लागे, कांई लागे? मूर्ति लागे, क्योंकि वे गौ रक्षक हा, 350 मेणा ने खत्म करिया, बांकी मूर्ति लागे। अब तेजाजी तो अपणे गांव में मिल जाए एक दो, बांकी मूर्तियां कोनी लागे, बांरी फोटो माथे मकड़ी रा जाला लागे। क्यों? सज्जनों, बे तेजाजी, अरे तेजाराम जी, बे हा तेजाजी, ए है तेजाराम जी। नाव में भी फर्क, तो कर्म में भी। एक मां रा चार बेटा वे, बांरा भी कर्म अलग अलग वे, तो नाव नाव में भी फर्क है। एक तो बा ही मीराबाई, जकी पीगी जहर का प्याला, और आज आली है मीराबाई। बा ही मीरा, मीरे कने बिंदी लागती, आज आली है मीरा। बा मीरा, आ मीरा। इने जहर की शीशी हुंगाई दी वे तो आधी गळा में आ जाए, के फूंफो जो एड़ा जी तो पड़ जाए बकरी में। बा मीरा जहर का प्याला पीगी, नाव अमर कर दियो। बा कर्मा बाई, आपणे नागौर की धन्य धरती मकराणो तहसील कालवो गांव, डूडी जात, जीवण जी डूडी की बेटी कर्मा बाई जाटणी। विक्रमी संवत 1615 में जन्म लियो और 1615 में जन्म ले 23 साल की उम्र थी कर्मा बाई री, मात्र 23 साल। और 40 दिन ठाकुर जी री सेवा करी, 40 दिनां में 12.25 मण खीचड़ो ठाकुर जी ने। आ कर्मा बाई, आपणे नागौर की धरती री बहुत रोचक महिमा है। उड़ीसा जगन्नाथपुरी में, अठे कठी उड़ीसा गियोड़ा कोई भगत बैठा वेला, जगन्नाथपुरी रा कोई दर्शन करियोड़ा वेला। उड़ीसा में जगन्नाथपुरी को मंदिर है, सुबह री 4 बजे मिंदर का पट खुलिया करे, सबूं पहली पट खुलता ही भगवान के भोग किरो लागे? कर्मा बाई का खींचड़ा को। लाखां री मिठाइयां पड़ी रेवेला, लेकिन सबूं पहली भोग लागी तो नागौर की बेटी कर्मा बाई जाटणी के खींचड़ा को भोग लागी। आ नागौर की बाटी है साहब। एड़ा सती जती सूरवीर। 40 दिनां में 12.25 मण खींच जिमा दियो। आज आली बायां ने 40 साल वेगा फूल चाढ़ती ने मिंदर में। हिया मरती जावे, हिया मरती आवे, टंकोरा बजावे ने कई धूपड़ा करे है, कई नारियल चाढ़े है। एक पतासो कोनी खायो ठाकुर जी, पतासो। हैं? मिंदर में जावे, 1 किलो गहूं लेन जाए। अरे बाबूजी, रोड़ो कोनी दौड़े, घर में होरा ही कोनी। 1 किलो गहूं ले जाए, चातरा माथे एक जण उठूं हात दाणा पाछा दे। यूं कर, ए ले जाए पिंडा माथे मेल दे तू। थारे घर में होरा ही हुजी। ओ हो हो। 1 किलो उठे नेक नहीं, हात दाणा पाछा लाई, पिंडा माथे मेल दे, होरा ही हुजी। बोरी तो खूणा में पड़ी, होरा ही वी तो कोनी। एक महीनो वियो, बोरी तो पूरी पड़ी है। बी बोरी में किलो लेगा, बी हूं हात पाछा ले, कमीशन होरा ही हुजी। जण मूलधन तो खूणा में बोल। देखो दुनिया कैड़ी है। हाँ, कितनी पागल दुनिया। महात्मा कबीर साहब ने कहा, दुनिया भोली है, भोली।